जय माता दी। Happy new year. Happy new year. तो देखो संगवारी हो, आज न्यू ईयर के दिन भी मोला रुला दिस हे, हाँ। बहुत। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला अपन यूट्यूब के चैनल मा, रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली आज मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज हरे 1 जनवरी 2022, मतलब कि नया दिन, नया साल। तो आप मन ला 1 जनवरी अउ हमर नया साल के आप मन ला बहुत बहुत बधाई हो संगवारी हो। मोर जम्मो संगवारी मन ला नया साल के बहुत बहुत बधाई हो, हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। तो आज नया दिन और नया शुरुआत हरे संगवारी हो, तो आज तो कुछ स्पेशल होना चाहिए ना। तो फिर मैं ह तो सुबह सुबह मस्त उठ के नहा धो डले हवं। तो अभी आ गे हवं मैं ह अपन किचन मा, है ना। तो किचन मा आज मैं ह कुछ बनाने वाला हूँ, कुछ मीठा तो होना चाहिए ना, काबर कि नया दिन और नया दिन के शुरुआत होवत हे, तो कुछ मीठा बनाना चाहिए। तो चलो, आप मन हमर वीडियो मा बने रहो और मैं का बनावत हूँ तेला चलो फिर देखथन, वीडियो मा बने रहो बस। तो अभी मैं आ गे हूँ अपन किचन मा, तो अब जात हूँ मैं अपन बनाए के तैयारी करत हूँ। तो संगवारी हो, आज नया साल के उपलक्ष्य में मैं बनावत हूँ पूड़ी अउ ओ साइड बनात हूँ सेवई, है ना। तो नया साल के शुरुआत हरे संगवारी हो, तो कुछ मीठा से हो जाए करके मैं मीठा बनावत हूँ नया साल के उपलक्ष्य मा। तो संगवारी हो, मोरो पति देव है ना, आज हेल्प करत हे, काबर कि मैं अकेला हो गे हूँ ना, तो फिर तले अउ बेले में प्रॉब्लम होत रहिस हे, तब बोलथे कि ला तोरो हेल्प कर देथों, इसे करके। तो हेल्प करे बर आए हे, तो अब मैं बेल बेल के, देखो यहाँ पे बेल बेल के रख डले हूँ, तेला ओहा सेका जावत हे ना जी। हेल्प करत हे आज ना जी अपन मोटी के। तो आज हेल्प करहूँ, मतलब साल भर हेल्प करते रह जाहूँ आज तक। ऐसा कुछ नहीं है। और का हो जी, हेल्प कर देबे तो हेल्प तो करना चाहिए ना। तो फिर यहू हमन हेल्प करत हे संगवारी हो। अब मैं जात हूँ दूसरा, मतलब कि भजिया बनाना है मोला, तो फिर मैं भजिया के तैयारी करत हूँ, ये अपन ये साइड सेकत रही। तो संगवारी हो, भजिया भी बन के तैयार हो गे हे, बना ले हूँ भजिया ला मैं ह। और ए साइड मोर पूड़ी हवय, देखो पूड़ी भी बन गे हे, और ये वाला पतला वाला सेवई हरे, तो यही सेवई भी बन के तैयार हो चुके हे। तो संगवारी हो, अब मैं आ गे हूँ ऊपर मा, खाना पीना बन गे हवय, तो मैं ऊपर आ गे हूँ, काबर कि नीचे किचन में अभी ठंडी के दिन है, तो बहुत ज़्यादा ठंडा लगत रहिस हे। तो मैं सोचे हूँ कि मैं थोड़ा से धूप ताप लेथों, ऐसे कहिके त मैं है ना छत ऊपर में आ हूँ धूप तापे बर। अउ संगवारी हो, अभी तो खाना पीना बन गे हवय ना, त सोचे हन कि जब नया दिन के और नया दिन के मन के शुरुआत होवत हवय ना हमर नया साल के, त सोचे हन कि नया साल के शुरुआत हमर माता रानी के दर्शन करके हो जाए, इसे करके। तो अभी हमन जाबो अपन माता रानी के दर्शन करे के लिए मंदिर। तो हमर घर तीर के पास में मंदिर हवय ना, आप मन ला एक आध ठो वीडियो में देखे हो, हमर घर तीर के पास के मंदिर ला आप मन ला मैं दिखा रही हूँ। तो उही मंदिर में ना हमन अभी जाबो माता रानी के दर्शन करे के लिए। तो अभी मैं ह थोड़ा से धूप ताप डरे हूँ संगवारी हो, अच्छा लागिस हे धूप में आ होता। तो अभी मैं जात हूँ नीचे, जात हूँ मैं ह कुछ माता रानी में चढ़ाए के लिए प्रसाद वरसाद के तैयारी करहूँ। तो जात हूँ नीचे अब मैं ह, बहुत ठंडा लगत हे पर। तो संगवारी हो, अब मैं नीचे आ गे हूँ। तो देखो, हमर यहाँ ना जो बनाए रहे हूँ, मतलब सेवई अउ पूड़ी ना, तो ओकर मम्मी ह लगाइस हे भोग, काबर कि नया साल हरे ना, तो सबसे पहली माता ला हमन भोग लगा हन, वो बनाए रहे हूँ। तो अउ ए साइड भी हमर दुर्गा माता मा चढ़ाए के लिए ना, मैं ह भोग लगाए के लिए मैं ह सेवई अउ पूड़ी ला मैं ह लेहूँ करके, देखो प्लेट मन में मैं ह रख डले हूँ। तो अभी फिलहाल अब जावत हन हमन ह मंदिर। अब हमन जावत हन मंदिर, तो मम्मी जात हे हमर मन के साथ मा, अउ मैं अउ ए दे पति देव ह जावत हे मंदिर। तो तीनों झन जात हन अभी माता रानी के हमन ह दर्शन करे के लिए, अउ मम्मी ले जो चढ़ाना है, मतलब भोग लगाना है ना माता रानी ला, वो ह मम्मी मा पकड़ डले हे अउ हाथ में रखे हे दिया, अउ जो चढ़ाना है ना माता रानी ला केला, वो चीज पकड़े हे, अउ भोग लगाए बर वो बनाहूँ ना मैं ह पूड़ी अउ सेवई, वो ला पकड़े हे। तो चलो संगवारी हो, मोर तरफ से सब संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर और नया साल के गाड़ा गाड़ा बधाई। चल। तो चलो हमन जात हन मंदिर। हमन सोचत हन कि नया साल के शुरुआत माता रानी के दर्शन करके करे जाए, तो हमन जावत हन माता रानी के दर्शन करे बर। तो चलो फिर आप मन ला मंदिर पहुंच के दिखात हन। पासे में है मंदिर, ज़्यादा दूर नहीं है, मात्र दो कदम के बाद में हमर दुर्गा माता के पास वाले मंदिर। दुर्गा माता के मंदिर है, दो कदम के दूर में ही। तो चलो, बस थोड़ा ही समय लगही जाए में। संगवारी हो, गेट अभी बंद रख दे रहिस ना मंदिर के, त पति देव ह एदे गेट मन ला खोलत हे। बहुत ज्यादा टाइट हे ना, त इही खोलत हे। अउ मंदिर मम्मी ह चले गए हे माता रानी म दर्शन करे के लिए। अब हमन ना मंदिर पहुंच चुके हैं, हमर घर तीर के मंदिर है ना, उहें पहुंचे हन। तो देखो माता रानी है यहाँ पे विराजमान है, हमर माता रानी है, दुर्गा माता के मंदिर हरे ये ह। तो हमन ना यही यहाँ ना अपन आज नया साल के हमन दिन के हमन शुरुआत करे के लिए। तो मम्मी ह तो पूजा करके स्टार्ट कर दे हवय, अउ ये साइड में पति देव तको खड़े हे अभी ये दे। त हमन माता रानी ना नया साल के शुभकामना देबो हमन ह। अउ आशीर्वाद लेबो हमर माता रानी से। तो चलो संगवारी हो, अपन हमर वीडियो में बने रहो। नया साल के शुभकामना, मतलब अच्छा शुरुआत रहे, अच्छा बीते हमर नया साल के, ओकर हमन ह आशीर्वाद लेबो। जय माता दी, जय माता दी बोलो, जय माता दी। Happy New Year, Happy New Year बोलो, हैप्पी न्यू ईयर। इधर, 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 इधर। जोर से बोलो। तब पूजा करके बाद में मम्मी ह देखो छोटे छोटे माता रानी मन ल ना प्रसाद दिस हे, त एमन ना बहुत ज्यादा खुश हो गइस हे। वो देखो। तो संगवारी हो, माता रानी मन के हमन तो दर्शन कर डले हन, पूजा पाठ कर ले हन। ओकर बाद में अब हमन जावत हन घर, काहे कि पूजा पाठ कर ले ना, तो ओकर बाद घर जावत हन। तो देखो पति देव हो साइड गेट वगैरह लगइस हे, काहे कि बंद गेट हमन आहन त। देखो, ओदे पति देव भैया, तो एदे मम्मी अभी बाहर निकल गए। बंद कर दे। तो संगवारी हो, अब हमन मंदिर से हमन दर्शन करके आ गए हन। तो दर्शन करे के बाद में ना अब करत हन हमन नाश्ता। तो देखो, पति देव अपन नाश्ता करे के शुरू कर डले, ए साइड मम्मी तको ह। तो पति देव खात हे भजिया। अउ मम्मी? पकोड़ा। हाँ, ए साइड भी मम्मी ह पकोड़ा ही खात, अइसे लगत हे मम्मी। हाँ, पर मैं मम्मी सेवई पूरी खात हूँ, पकोड़ा खात हूँ। हाँ, मम्मी सबो खाता मम्मी। अउ मम्मी के अइसे भी ना फेवरेट बने हवय सेवई ह, मम्मी में खीर अउ सेवई ज्यादा पसंद हे, तो मम्मी सेवई पूरी खात हे। अब जात हूँ, महू ह खाहूँ। ये देखो। तो चलो संगवारी हो, खाना खाए के बाद फिर मिलथन। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम। तो मैं ह दोपहर में व्लॉग नहीं करे हूँ, काबर कि खाना पीना खाए में ना बहुत ज़्यादा लेट हो गई रहिस हे। ओकर बाद में थोड़ा सा आराम करे बर लगे, तो मैं व्लॉग नहीं कर पा हूँ। ओकर बाद में सिर्फ अपन संगवारी मन से अभी मिलत हूँ, मतलब कि शाम के समय में। तो सबसे पहली शाम के समय में अभी न्यू ईयर तो हे, आज अपन ला पता हवय, मतलब 1 जनवरी हवय त। तो पति देव ह ला के रखे हे गुपचुप, और ओ समय से वो ह ना ला के रखे रहिस हवय गुपचुप ला। तो फिर हमन के वैक्सीन लगिस ना, तो हमन गुपचुप नहीं खा रहे हन, तो ऐसे चुप बच गई रहिस हे गुपचुप ह। तो फिर बोलत हे, "चल ना, आज बना दे।" अब वैक्सीन के दिन मन भी पूरा हो गए हे ना, सुई लगथे तइसे मना रथे संगवारी हो, खट्टा पीटा खाना ह, तो ये कारण नहीं खात रहे हैं। तो आज मैं बनावत हूँ गुपचुप। तो फिर चलो, सबसे पहली चलथन नीचे, काबर कि ऊपर में आ रहे हूँ मैं ह, थोड़ा टहले बर आ रही हूँ, काबर कि शाम के समय मन थोड़ा टहल लेबे त बने लागथे। तो फिर आहूँ नीचे, अब आथों नीचे, काबर कि शाम के समय भी हो गए, तो लाइट वाइट जलाना है। तो फिर अब नीचे जात हूँ। तो संगवारी हो, अब अपन किचन में मैं ह आ गए हूँ, और किचन में दिखाओ, मैं ह ना ए साइड छत में ऊपर में गे रहे ना, तो वही समय कुकर ला रख के गे रहे, एमा रखे हूँ आलू उबाले के लिए, काबर कि आलू उबला टाइम लगथे, थोड़ा सा ठंडा होथे ना, आलू ह उबले रथे तब बने लगथे, वैसे में चट्टे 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 जरथे। अउ ए साइड रखे हूँ इमली, भिगा के रख दे हूँ एला, इमली ला, काबर कि यहू भीगी तभे पानी म घुली, अइसन म तुरंत ओला करके घोलबो अइसे कबे ना, तब तो नहीं घोलावय। अउ गुपचुप ला तो अभी ही में रखे हूँ, फ्रिज में ही रख दे हूँ गुपचुप ला। तो आज इही बनने वाला है गुपचुप। तो फिर तो देखो संगवारी हो, आज न्यू ईयर के दिन भी मोला रुला दिस हे ह बहुत। अब मैं सोचत हूँ ना, मोला कोन रुला दिस हे। आप मन ला बतावत हूँ। तो ये देखो संगवारी हो, ये ह बहुत ज्यादा रुलइस आज मोला न्यू ईयर के दिन में। मोर आँख एकदम चुंदिया गे हो ना, जोर जोर से करिस हे, एकदम झार रही संगवारी हो। अउ ए साइड में देखो, इही ले एक खतरनाक चीज ला काटे में ना मोर तो जी एकदम का बताओ, अइसे लगथे ह देख के। अउ इस साइड में देखो, मैं आलू ला छील के रख डले हूँ, मतलब गुड़ डले हूँ आलू ला, बाकी आप मन ला बताए हूँ ना ठंडा होही अइसे करके, त एला ठंडा हो गई है। अउ ए साइड ये दे इमली पानी ला भी मैं घोल के रख डले हूँ गंजी में। अउ मीठा पानी बनाना है ना, त ये दे यहू मीठा पानी ला भी थोड़ा से एमा डाले हूँ, उहू बता देथों का डाले हूँ एमा। एमा डाले हूँ गुड़ डाले हूँ अउ शक्कर डाले हूँ अउ थोड़ा से कलर वाला आथे ना फ्रूट कलर, वो चीज एमे डालना है, तो ये मीठा पानी बन जाथे। तो फिर यहू ला प्याज व्याज काट डले हूँ अउ धनिया भी नहीं काटे हूँ मैं, हाँ कच्चा धनिया काटना है बारीक ओला, तो ओला भी अभी काटहूँ, एमा मिक्स करहूँ। तो चलो फिर मिलथन संगवारी हो, अब एमा मिक्स करहूँ। तो संगवारी हो, अब मैं बनात हूँ गुपचुप, मतलब गुपचुप ह बन गे हवय, तो अब मम्मी पापा ला मैं देवत हूँ। तो ये देखो मोर आलू की चटनी तैयार हो चुके हे, और ये हरे दही और ये हरे मीठा पानी और ये हरे प्याज, काबर की प्याज और हल्का धनिया है, काबर की ना दही वाला बनावत हूँ, और दही और खट्टा पानी दोनों बनत हे। और इस साइड ना पानी पूरी के पानी भी बन चुके हे, तो एमा डले हे पुदीना पत्ता, धनिया पत्ता, मिर्ची, लहसुन और जलजीरा पाउडर और सेंधा नमक आथे ना, वो नमक, तो सबो चीज एमा डल गए हे और ये सब चीज तो बन के रेडी हो गए हे। तो अब मम्मी पापा ला परसत हों, तो ये दे मम्मी पापा के प्लेट में निकाल डले हों और एला छोटे छोटे करके तोड़ तोड़ के एमा आलू मन ला डालहूँ। अभी फिलहाल मैं बनावत हूँ दही गुपचुप ला, ओकर बाद दूँ मम्मी पापा ला पानी गुपचुप। तो ए साइड में तको ना देखो, मोर मम्मी ह गुपचुप खाए के लिए इंतजार करत हे। मम्मी ल ना दही गुपचुप पसंद है, पानी गुपचुप से ज्यादा ना मम्मी? मम्मी दही गुपचुप बहुत पसंद है। मम्मी ह ना संगवारी हो, पहली दही गुपचुप नहीं खात रहिस हे, पर जब ले मैं बनाए हंव, ओ दे मम्मी बतावत हे, सुन लो। वो खाते गुपचुप खा सीख गए हम। मम्मी पहली नहीं खात रहिस गुपचुप, जो नहीं खाओ ऐसे करके बोले बनाओ तहन। ए तहन ना एक घाव बना के खिलाओ तहन मम्मी है ना अब खाए से ढल दिस हे दही गुपचुप ला। तो देख लो संगवारी हो, मम्मी पापा ला दे डले हंव गुपचुप, और मम्मी भी एक खाए ल धर डलिस हवय। कैसे बनिस मम्मी? अच्छा बने है। अच्छा बनी? पहली से अच्छा बनी कैसे? टेस्टी बने, बढ़िया। हाँ। आप मन ला पापा? पापा के तो फेवरेट हरे भैया गुपचुप हा। बहुत गुपचुप खाऊं पहले। हाँ। के रुपया खा लेत रहे हो पापा? अरे, पर 1 रुपया चार ठो, पाँच ठो। 1 रुपया चार ठो? पाँच ठो दे, पाँच। पाँच ठो। दादा रे। चार ठो बार खाऊं। तो चलो ठीक है संगवारी हो, पापा मम्मी खाही, ओकर बाद में फिर हमन खाओ। अभी पापा मम्मी ला खान देथन। तो संगवारी हो, मम्मी पापा ला ते मैं गुपचुप खवा डले हवं। अब हमन खाबो, त मैं तो ए साइड बैठ गे हवं, ए साइड मोर पति देव हे, वही धरे करके बैठे। तो संगवारी हो, हमन ह नया साल के उपलक्ष्य में आज गुपचुप पार्टी करत हन। ए मोटी का प्लानिंग हरे पूरा। हाँ। साल भर गुपचुप खवाही मोला, तेकरे कारण हरे है ना, मोटी के प्लानिंग हरे, आज जोर खवाहूँ एला गुपचुप, तो साल भर मोला खवाही करके, तेकरे कारण ये गुपचुप पार्टी करवा। देखो एकर दिमाग ला देखो। वाह। तो मोर हाथ में ना पूरा आलू आलू लगे हुए, तेकर कारण मोर कैमरा ल यही पकड़े हुए हे। अउ देखो पूरा बना के रख डले हूँ, बस सिर्फ खाना बस हे तोला। ए है ना, पूरा गुपचुप खा के पूरा गुपचुप जैसे हो गए, देख, पूरा गुपचुप। सही बोले हो ना, गुपचुप जैसे हो गए ना है। नहीं। तो चल, खाबे। तो चलो फिर हमन खाथन, गुपचुप तो रेडी हमर। एरे परसत हंव एकर थाली म। तो संगवारी हो, मैं अपन लिए बनाया हूँ दही गुपचुप, बना करके दही गुपचुप सबसे पहले खाऊँ, ओकर बाद खाऊँ पानी गुपचुप। तो दही गुपचुप खा ला। कैसे लगिस रे मोटी? तोला गुपचुप ऐसे बेकार लग सकथे, ऐसे कभी हो सकथे? गुपचुप ना कतको बेकार बने तब मुझे अच्छा है। सिर्फ ना अभी तो मैं सबसे बेकार ना मोर बोड़े गाँव के लगे हे, कारण कि मैं बंदी भाजी, मोर प्याज से चूतिया बना बंदी भाजी देवत रही। और वहाँ के तो सब जगह अच्छा लगता मोला। ओ समय तो ऐसे ऐसे पोंछ के ऐसे ओसने देवे ला तब खावे है। कैसे मोटी? बंदी भाजी का बेकार लगत रहिस हे। मेला हाट में इसे भी अच्छा नहीं बनावा है। आज के हमर वीडियो हा सिरा गे हवय। त आज के हमर ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन ला कमेंट करके जरूर बताहू। अगर मोर वीडियो पसंद आ गे होही आप मन ला, त लाइक कर दू, शेयर कर दू अउ कमेंट कर दू। अउ हाँ संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो म छत्तीसगढ़ी से रिलेटेड बोली अउ भाखा के वीडियो तको बर देखे बर मिलही। त आप मन हमर चैनल ला अभी से सब्सक्राइब कर ले रहो अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ना ऑल मा जरूर सेट कर लूहू, ताकि जब मोर नवा वीडियो आए ना, तेकर ना संगवारी वीडियो हा आप मन के पास म ना पहुँच सकय, तभे तो आप मन जल्दी से देख पाहू ना। तो चले संगवारी हो, आप मन से मैं यहीं पे विदा लेवत हूँ। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़।